श्री गिरधारी सिंह पड़ियार रे व्यक्तित्व व कृतित्व पर विभिन्न विद्वानां रे विचारां रे अंतर्गत ए है श्री पुरुषोत्तम आसोपा रा विचार। ए विचार राजस्थानी गंगा वर्ष 11, जनवरी जून 2000, अंक पहलो और दूसरो, प्रकाशक राजस्थानी ज्ञानपीठ बीकानेर। श्री गिरधारी सिंह पड़ियार रे विशेष अंक रे पेज नंबर 73 सूं 76 तक छप्योड़ा है। और श्री गिरधारी सिंह पड़ियार रे दूसरो विशेष अंक, जकरा प्रकाशक राजस्थानी ज्ञानपीठ संस्था, नागरी भंडार, स्टेशन रोड, बीकानेर है। वर्ष 2001, मुद्रक तंवर कंप्यूटर्स है। बीरो भी पेज नंबर 73 सूं 76 तक छप्योड़ा है। ये विचारां रो शीर्षक है श्री पड़ियार रे काव्य में युद्ध चिंतन। युद्ध मानवता री रक्षा सारू, युद्ध शांति री स्थापना सारू, युद्ध अनीति और अन्याय रे विरुद्ध सारू, युद्ध आपरी आन बान और शान री रक्षा सारू, युद्ध शरणागत री जीवन रक्षा सारू, युद्ध मिनखपणे री ओळखाण सारू, युद्ध आपरी मर्यादा ने निभावण सारू, युद्ध आपरे अहंकार री तुष्टि सारू, युद्ध परायां री धरती ने हड़पण सारू, युद्ध आपरी जलमभौम री रक्षा सारू। युद्ध रे समर्थन में सदियां सूं दुनिया भर में जाणे कितरा कितरा तर्क और विचार दिरीजता जावता रह्या है। इणां सगळां रो सार ओ ईज है के कारण चाहे जिको भी हुवे, समाज मांय युद्ध जरूर होतो रह्यो है। मिनख रो अहंकार, ईर्षा, स्वाभिमान या मजबूरियां उणने सदैव शांति ने छोड़ युद्ध रे वास्ते किणी न किणी रूप में प्रेरित करतो रह्यो है। आ बात भी एक तथ्य है के सगळा देशां और सगळे धर्मां रा बड़ा सूं बड़ा संत, विद्वान, चिंतक, दार्शनिक मिनखां ने मिनखपणे री सीखां उपदेश देवता रह्या है। हर देश और धर्म रा अनुयायी एकण खाने आपरे संतां, चिंतकां ने भी धोक देवता रह्या है, पण सागे सागे मिनखां री हत्या करण वाळा युद्ध भी करता रह्या है। हर युद्ध री पृष्ठभूमि मांय उणरो खास अंदाज रो चिंतन उणरो समर्थन करतो मजबूती सूं खड़्यो दीसतो रह्यो है। इणी खातर समाज में शाश्वत शांति अजे तांई कायम नहीं हो सकी है। युद्ध रो चिंतन आवेश, उत्तेजना और जोश भरण रो एक खास अंदाज वाळो चिंतन है। राजस्थानी साहित्य री तो दूजोणी ओळखाण इणरे युद्ध वर्णन रे कारण ही है। राजस्थानी साहित्य मांय शत्रुआं ने मेहमान रे रूप में प्रदर्शित कियो जावतो रह्यो है, जिणरी मेजबानी करणो हर वीर रो फरज मानीजतो गयो है। संस्कारां रे रूप में एके कानी युद्ध में मरणै ने तिवार रे रूप में प्रदर्शित कियो जावतो रह्यो है। आज घरे सासू कहवे, हरख अचाणचक काय, बहू बलेवा हुलसे, पूत मरवा जाय। दूजे खाने आपरी मातृभूमि री रक्षा सारू मरण बड़ाई री बात भी राजस्थानी साहित्य है। युद्ध चिंतन रे खास आधार रह्यो है। इल्ला ने देणी आपणी, हाल री ए हुलराव। पूत सिखावे पालणे, मरण बड़ाई माय। राजस्थानी साहित्य रे युद्धां रा सजीव चित्रण आली, मरण ने मंगल गिणण वाली ए ओळखाण अजे भी समाज रे युद्ध चिंतन रो हीज सांतरो प्रतिबिंब है। पण दुनिया जद युद्धां रो समर्थन करती करती दोई दोई विश्व युद्ध रा महाविनाशकारी रूप देख्या अर आप बीती अर अणचेती हथियारां री होड़ सामने विश्व ने बारूद री ढेरी माथे खड़ो कर दियो, तदे युद्ध संबंधी चिंतन में असली मिनखपणो री पुकार भी शामिल हुयगी। राजस्थानी रो रचनाकार इणसूं अणजाण नहीं रह्यो। उणरी अंतरात्मा री पुकार जाणे आपरे परंपरा युद्ध चिंतन ने एकाएक छोड़ ने पुकार उठी। मन रा मीत काना रे मुड़जा, फौजां ने पाछी मोड़ दे। श्री गिरधारी सिंह पड़िहार रे साहित्य मांय युद्ध चिंतन रा ए दोनों पथ उजागर होया है। ए कवि जद पौराणिक ऐतिहासिक चरित्रां अर उणां सूं जुड़ियोड़ा प्रसंगां ने रचना क्रम रो आधार बणावे, तब तो इणरी रचनावां में युद्ध अर उणरो समर्थन में मोकळा तर्क उपस्थित कर देवे। मानखो मानवता री पुकार रो प्रबंध काव्य है, पण इणरो कथानक महाभारत रा एक पौराणिक आख्यान सूं संबंधित है। अर महाभारत क्योंकि युद्ध रो आख्यान है, इण वास्ते उणसूं जुड़ियोड़ा कथानक मांय भी युद्ध अर उणरो समर्थन करण आली बातां रो समावेश होणो स्वाभाविक ही है। गंधर्वराज चित्रसेन ने एक छोटे से अपराध री सजा मृत्युदंड रे रूप में दिरीजे। कृष्ण रे इण निर्णय रो विरोध करण री सामर्थ्य किणी भी मिनख में नी ही। पण सुभद्रा उणरे दुख सूं सहानुभूति प्रदर्शित कर उणने अभयदान दे देवे। स्वाभाविक है कि इण प्रसंग री परिणति युद्ध रे रूप में ही हो सके। इणी कारण मानखे रो पहलड़ो आधो भाग युद्ध समर्थन चिंतन सूं भरियोड़ो है। इणने परम पुण्य रो कारण अर मानखे री मरजादा रो समर्थक मानता कवि कहवे है, रण जद जद लोक धर्म कारण, तो परम पुण्य परमारथ है। मरजाद मानखो राखण ने, नर पुरां रो पुरुषारथ है। युद्ध सिर्फ नरां सूं निपजण वाली खेती है। सुभद्रा इण धारणा ने चुनौती देवती नारी री युद्ध सूं जुड़ियोड़ी भूमिका ने प्रकट करती आपरी भावना विविध रूप में व्यक्त करे। पण उणरे विपरीत युद्ध ने मोट्यारां सूं जोड़ता अर्जुन कहवे, जुद्धां जबरां रा जोर तुले, कटणो मरणो मोट्यारां रो। जोधा जामे पाळे तो ही रण आंगण कोनी नार्यां रो। पण कथानक रे अंत में कवि मानखो रा भाव ने थरपण सारू युद्ध रो विरोध भावना में प्रकट करण लाग जावे। युद्ध जुगां जुगां सूं होतो रह्यो है, पण उण सूं मानखो ने त्राण कोनी मिल सक्यो। कवि आपरी पीड़ा ने इण रूप में व्यक्त करे। इण तरियां जुग जुग जग छीज्यो, जुद्धां सूं त्राण मिल्यो कोनी। धरती रे मिनख मानखे ने, ओजूं ओसाण मिल्यो कोनी। मानखो ने त्राण और ओजूं ओसाण नी मिलणो और इण तरक ने थरपणो। श्री गिरधारी सिंह पड़िहार रो ओ चिंतन राजस्थान री युद्ध चिंतन परंपरा सूं एकदम विपरीत चिंतन में प्रकट करे। जागती जोतां री अधिकांश रचनावां राजस्थानी वीरां रे त्याग और बलिदान रा न्यायक तेजस्वी चरित्रां ने उकेर करे। स्वाभाविक है, इणां मांय भी युद्ध पोषक चरित्रां री भरमार है। मेघनाथ आपरे काके विभीषण रे आचरण री भर्त्सना करता थकां युद्ध घोषण री बात ही प्रकट करे। लक्ष्मण ने पाप रो मूळ और नार्यां पर हाथ उठावण वाळो कह ने मेघनाथ नुवो चित्रण दिशा देवे। पण इण प्रसंग में भी कथा री मांग रे मुजब युद्ध री अनिवार्यता और युद्ध रा सजीव चित्रण कवि मौलिक रूप सूं प्रकट किया है। आंध्यां रा उठे भतूळा सा, लपटां जागे जळ बरसावे। दिन ढळ गयो सुबह ढळे कोनी, दोनां में हार किसो माने। शिशुपाल रो प्रसंग स्वाभिमान और अहंकारपूर्ण दंभ रे प्रति उदार सहनशीलता री रचना है। इण मांय युद्ध चिंतन रो प्रसंग सामी नी आ सक्यो है। इणी भांत पुरु, पाबूजी, पातळ अकबर मान जिसी रचनावां में भी युद्ध चिंतन री जरूरत नी ही। इणां रा कथानक आपरी निजूणी खूबियां रे सांतरे भाव सूं व्यक्त करता दीसे। देश प्रेम और राष्ट्रीयता रा भाव रो वर्णन कवि जठे भी कियो है, उणा ठोड़ कवि रो युद्ध चिंतन युद्ध री अनिवार्यता ने थरपतो दीसे। अठे तक के कवि मेघनाथ रे मूंडे सूं भी देशद्रोह ने बुरो बतायो है। बो देशद्रोह सूं बड़ो पाप धरती पर और किसो हुवे? आ दुनिया माफ करे कोनी जे जुगां जुगां तक तू रोवे। गुरु गोविंद सिंह रा टाबरिया में भी देश प्रेम सारू त्याग करता मरणे में मंगल गिणे अर हंसता हंसता कुर्बानी दे देवे। दूंगजी जवारजी में भी कवि रे देश प्रेम रो ओ भाव सांतरे रूप में उभर आयो है। आ धरा अडीके बो जोधो, कट जावे मुलक इशारे पर, आखो भारत आंख्यां खोले, जद लागे नाव किनारे पर। गांधी जी ने लागण वाली गोली इणी कारण कवि रे मुजब जाणे सगळे भारत ने लागी है। गोली नी लागी गांधी रे, हिंदवाणे रे लागी गोली। पण कवि रो ओ पक्को विश्वास है के हथियारां सूं, हत्या सूं देश प्रेम री ललक मिटाई नहीं जा सके। गांधी रो तेज तपस्वी रो, ओ मिटे नहीं हथियारां सूं। है रोम रोम में राम रूप, ओ मरे नहीं हथियारां सूं। इण भांत गिरधारी सिंह जी पड़िहार रे अछूत चिंतन री दोवड़ी दिशावां है। एक दिशा परंपरित राजस्थानी युद्ध चिंतन री परंपरा है, जिकी युद्ध ने अनिवार्यता थरपे और युद्धां सारू उत्साह उमंग ने सामी लावे। पण ओ चिंतन मर्यादित है अर कथानक री मांग री उपज है। साचे अर्थां में तो गिरधारी सिंह जी पड़िहार शांति अर मानवता रा उपासक रचनाकार हा, जका के राजस्थान री लीक सूं हट ने युद्ध रो विरोध, शांति री उपासना अर मिनखचारे ने प्रोत्साहित करण री बात करे। कवि युद्धां ने बैर बधावण वाळा खेला माने अर इण मार्ग सूं सगळी मानवता ने चेतावनी देवता निजर आवे। युद्धां सूं हिया बंधे कोनी, ए बैर बधावण वाळा खेला। गिरधारी सिंह जी पड़िहार मूलतः युद्धां सूं त्राण मिल्यो कोनी अर युद्धां सूं मिनख ने ओजूं ओसाण मिल्यो कोनी रे चिंतन आळा रचनाकार हा। इणां रो युद्ध चिंतन आज री आवश्यकता रे मुजब मानखा रे भावां रो प्रचारक है। श्री पुरुषोत्तम आसोपा रा विचार पूरा हुया।